गणानान्त्वा गणपतिगुं गणानान्त्वा गणपतिगुं नमामहे प्रियाणान्त्वा प्रियपतिगुं नमामहे निधिनान्त्वा निधिपतिगुं नमामहे वसोममाहं जानि गर्भधुमा त्वं जासि गर्भगम्माः श्री गणेशाय नमो नमः। पाद्योपाद्यमर्गमाचमनीयं स्नानं समर्पयामि पंचामृतं स्नानं समर्पयामि शुद्धोदकं स्नानं जलं समर्पयामि शुद्धबालाः सर्वशुद्धबालो मणिबालस्ताश्विनः श्वेताः श्वेताक्षौरस्ते रुद्राय पशुपतये कर्णाय अवलिप्ता रुद्रा नवो रूपा पाणिन्या यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतिर्यं सहजं पुरस्तात् आयुष्मग्रं प्रथमं जसुप्रं यज्ञोपवीतं परमस्तुतेजा माल्यार्पणं समर्पयामि नैवेद्यं निवेदयामि ओं नाभ्या आशीदं